हमरा गांव के लड़का के लेके कहां से आ रहल बाड़े तू? सुखनपुर और सुंदरगढ़ के बीच में दुश्मनी के जोन खेल खेलत रहा ना, एकरा के खत्म कदा, ना तो तोहल उनकी दुश्मनी के चक्कर में बहुत जन मासूम लोग मारल जी। हमरा गांव के लड़का पर केहू हाथ उठावे, ये हमरा बर्दाश्त ना, शमशान बना दे। करण जिंदगी सांस से चलेला, तोहरे बकवास से नहीं। तोहारी लड़का सुंदरगढ़ की एगो लड़की से प्यार करेला। वो गांव के लोग आज एकरा के मौत के घाट उतार दिले रहित लो, अगर हम उजन ना पहुंचला। तोहरो प्यार करे खातिर दुश्मनी के गांव के लेके मिलल। बाकी तू तय जा, राम प्रताप के बैंड बजावे आई रहला ना? बैंड भी बाजी और बारात भी निकली, लेकिन अगर तोहल उनकी तरफ से हमरा के डिस्टर्ब कर बजाना तो हमार सब प्लान चौपट हो जाए। यही से जब तक हम अपन काम नहीं करत ना, चुपचाप रहिया जा। हमरा गांव के लड़का के बचावे खातिर धन्यवाद। ये हमारी स्टाइल है। दुश्मन से मिलके हाथ बढ़ा, दुश्मन से मिलके हाथ बढ़ा। दो मिनट के अंदर, बुझला? 2 मिनट के अंदर ही घर से निकल जा, ना तो अंजाम बहुत बुरा हुई। साले साहब केकरा के घर से निकालत बाड़ा? वो आदमी के जे हमरा जैसा निकम्मा आदमी के मेहनत करे सिखौलस, जिंदगी जिए सिखौलस, इज्जत की रोटी खाए सिखौलस। वो आदमी के घर से निकालत बाड़ा? राउर संवेदना इतना मर गई बा। अरे ये वो मसीहा बा जे हमनी जैसे दिशाहीन और निरर्थक जिंदगी जिए वाला के सिखौलस कि जिंदगी और जिंदगी जिए के मतलब का बा। ओकरा साथे रहू ऐसन करता नहीं ना साले साहब ना, ऐसा मत करी ऐसा, वरना अनर्थ हो जाए। संजना, ही आवा। संजना हमार दिल के टुकड़ा बा। तू हमरा के दामाद के रूप में मंजूर बड़ा। एक काम करा, अपन पिताजी के जल्दी से बुला ला। जी पगला।
संजना बेटा तू मंगेतर लेके आयल रहो हाँ जे अभी घर के दामाद बनी